भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी भैया, अभी के खबर में लेके आयल बनी पावर स्टार पवन सिंह से जुड़ल 4 बड़ी खबरें। चली भैया, सबसे पहले आपके पहले का खबर बता दी जौन की पावर स्टार पवन सिंह के आजकल फिल्म के शूटिंग चल रहा बा, जौना फिल्म के नाम बा भैया तिरंगा। जी भैया, एक बार फिर से पवन सिंह 2019 में लेके आ रहा बने देशभक्ति फिल्म, जौना फिल्म के नाम बा तिरंगा, जौना के अभी भैया हाल फिलहाल जोरों शोर से शूटिंग चल रहा बा राजस्थान के जोधपुर में। चलिए भैया, आप सबके बता दी 2018 में पवन सिंह माँ तुझे सलाम जौन की देशभक्ति फिल्म लेके आए हैं वह टीम और यूनिट के साथ अब दूसरा फिल्म आप सबके 2019 में देखे के मिली, जाना फिल्म के नाम बा तिरंगा। जाना में स्टार कास्ट के बात के लिए तो भैया पावर स्टार पवन सिंह, मधु शर्मा और भी बहुत कलाकार दिखी लो। अभी कलाकार के खुलासा नहीं है भाई, लेकिन बहुत जल्द आप सबके बीच हो जाए। तो भैया आप सबके बीच पवन सिंह एक बार फिर से देशभक्ति फिल्म लेके आ रहा बने जौन की तिरंगा। अभी पवन सिंह के जौन फिल्म के शूटिंग हो रहा बा भैया वो तिरंगे बा फिल्म। अब चलिए भैया, आप सबके दूसरा खबर बता दी जौन की पावर स्टार पवन सिंह के फिल्म क्रेक फाइटर से बा। जी अभी आप सबके बता दी क्रेक फाइटर फिल्म के ट्रेलर आप सबके बड़ा ही बेसब्री से इंतजार बा, लेकिन भैया बहुत बड़े डेट आइल और भैया डेट बदल भी गई। लेकिन भैया आप सबके बता दी डेट बदले के कारण मेन यह बा कि फिल्म बहुत बड़ी बजट के बा और बहुत ही बढ़िया फिल्म आप सबके बीच आवे वाला बा, जौना पर काफी जोरों शोर से मेहनत हो रहा बा, जौना के चलते भैया थोड़ा सा टाइम लग रहा बा, जौना के चलते भैया डेट बढ़ावे के पड़ल है। जी भैया, लेकिन अब की आपके बता दी एकदम कंफर्म डेट आ चुकल बा टीम के माध्यम से कि ये फिल्म के ट्रेलर यानी क्रेक फाइटर के ट्रेलर आप सबके बीच रिलीज हो 14 मार्च के शाम तक। जी भैया, 14 मार्च के शाम तक आप सबके बीच क्रेक फाइटर के ट्रेलर रिलीज हो जाए। चलिए अब आपके तीसरा खबर बता दी जौन की पावर स्टार पवन सिंह से जुड़ल बाटे। जी अभी आप सबके बता दी पवन सिंह के अभी तक 6 गो होली गाना रिलीज हो गई बा और होली गाना के आप सबके बेसब्री से इंतजार बा। तो भैया बहुत जल्द आप सबके बीच पवन सिंह के अगला होली गाना आवे वाला बा और आपके बता दी भैया सुने में आ रहा बा कि अभी 2 से 3 गो गाना पवन सिंह के आवे वाला बा होली के। जी भैया, और ये भी सुने में आ रहा बा कि भैया उनमें 2 गो गाना ऐसा बा जौन की भैया बहुत ही हिट गाना बा, जौन की आप सबके बीच बहुत जल्द रिलीज होखे वाला बा पवन सिंह के 2019 के 2 से 3 गो गाना और जौन की भैया बहुत जल्द आप सबके बीच रिलीज हुई। चलिए भैया, अब आप सबके हम चौथा खबर बता दी जौन पवन सिंह के फिल्म राजा से बा। जी हाँ भैया, आप सबके बता दी राजा फिल्म जौन की 1 मार्च से सिनेमा घर में रिलीज भइल, जौन की आप सब देखले भी बानी, बहुत लोग नहीं देखले तो अभी जात भी हुई देखे। तो भैया राजा फिल्म अभी दूसरा सप्ताह में चल गई बा। जी हाँ भैया, दूसरा सप्ताह में भी बहुत ही हिट जा रहा बा और बम्पर ओपनिंग के साथ बम्पर कलेक्शन कर रहा बा। दर्शक बहुत ही भीड़ के साथ जा रहा बा लोग राजा फिल्म के देखे और दर्शक के कहना ये बा कि फिल्म बहुत ही अच्छा बा, गाना होना सब चीज बहुत अच्छा बा। तो भैया अभी भी दर्शक राजा फिल्म के प्यार आशीर्वाद दे रहा बा लोग सिनेमा घर में, जौन की दूसरा सप्ताह में चल रहा बा राजा फिल्म जौन की सिनेमा घर में। तो भैया रउरा आप सब एक बार सुननी पवन सिंह से जुड़ल 4 बड़ी खबरें। तो भैया आप सबके कैसा लागल कमेंट बॉक्स में बताई, ताकि यही तरह के खबर हम रोजाना लेके आवत रही। चलते चलते वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और भैया चैनल के जरूर सब्सक्राइब करी और घंटी पर जरूर दबा दी।